तब तक ले गो आए रहल सब बेचारी लड़की हमनी में मुकेश लोथा में नाचत रहल सुहानी प्रिया सुहानी हमनी में 10 तारीख के वैशाली जिला गौनई रहे पिछला महीनवा में आया के नाचल बेचारी आशीर्वाद दे दिन 50 रुपया दे के आ माई के कृपा भइल 12 तारीख के हिट हो गई 12 तारीख के हिट हो गई उ जाना तारा कौन गीत पर कौन कि अरे तोहरे किरिया ए राजा कहियो माहू खाके मर जाई अरे पियल ना छोड़बो तो राजा कहियो माहू खाके आ उ लड़की कुछ नहीं के कइले ना हई जवन सुमन चाचा उ नाच नचले बिया हई भिखारी ठाकुर के उ नाच नचले बिया लई कौन हो भंडारी बाबू तू जानो ई जानो अभी तो कंप्लेन डलात बा अरे जानिए हई है नाच नचले बा ये राजा कहियो अरे जियो एक के बेर में खेसारी भाई फोन कैलन करी सुहानी प्रिया प्रिया अब तू बहुत दिन दूर थी अब तुम दूर नहीं रहोगे इसी गीत पे तुमको हम करीब बुलाएंगे जनला बबुआ तो दाने दाने पे लिखा है खाने वालों का नाम गोली गोली पे लिखा है मरने वालों का नाम लेकिन खेसरिया भैया के वो हम गीत गाइले किया राजा अरे मान लो नारी के अरे फिल्म देखो खेसारी तेरे टिकट बड़ा महंगा मिला अरे यही से दिलवा कि टिकट बड़ा महंगा मिला यही से दिलवा जहाँ गणेश भगवान ना आइले माने कहे के मतलब जहाँ बाप दादा के इज्जत ना करबा देवो के देव महादेव जी के बियाह में आद गणेश के पूजा भय रहे भाई बाप के बियाह में बेटा के पूजा भय रहे भाई अब देखें आज के गीत संगीत देख के लजा जात बा कान कोन में फाट जात बा पहले के गीत होके कि माई बहन बेटी भरत शर्मा के गीत बाजे अनुराधा पटवाल जी के गीत बाजे श्रद्धा सिन्हा जी के गीत बाजे आ ये घड़िया के केहू के गीत नहीं खे बाजो ना खाली गड़िए सुनात बा भिखारी बाबू कितना बढ़िया गीत गौलन कि डगरिया जो हतना हो राम डगरिया जो हतना बीतत बाटी आज पहरिया हो डगरिया जो हतना परसी करत हरिया दाल भात तर करिया हो लहरिया उठे ना और इते करते जीवन नरिया हो लहरिया उठे ना ये भिखारी बाबा के गीत रहे ए कहूं ना भेजौल खत कतहूं से खबरिया हो उमरिया भर के ना रहती देखती न भर नजरिया हो उमरिया भर के ना